संगवारी हो, गौटनिन जी के पार्सल आए हे और देख पार्सल, हाँ, भारी खुश। और अभी सवेरे मॉर्निंग में बनत हे संगवारी हो पालक के सब्जी। ये हमार प्यारा सी किचन में संगवारी हो अभी बहुरिया रानी पार्सल का ओपनिंग किया जाए। गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी, सवेरे के अभी 7:30 बजत हे, सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हन सब स्वस्थ और एकदम मस्त हो। संगवारी हो, आज अभी वीडियो चालू करत हन और अब बहुत ही अच्छा है आज के दिन और आज बहुत ही सुंदर है। तो आज संगवारी हो चलो देखथन का करत हे हमर गौटनिन जी मन ह और बहू रानी मन। और आज बहुत ही सुहाना से मौसम बने हुए संगवारी। अभी रूम अंदर हूँ जो कि बहुत ज्यादा ही उजाला लगत है ना आप मन ला, लेकिन ऐसे कुछ नहीं है। बाहर चलो दिखात हूँ कितना अंधेला है। और सवेरे के अभी 7:30 से 8 बजने वाला है संगवारी हो, काबर के प्रभु जी के भजन भी चलत है और अभी दो ठो लाइट भी देखा सेती। और बाहर के नजारा चलो देखथन, ठीक है। और ये देखो बाहर के नजारा संगवारी हो सवेरे के, काबर की मौसम जो है बहुत ज्यादा ही बिगड़ चुके हैं। और कल तो बारिश होत रहिस हे शाम को, रात में काम चाहो तो, और सवेरे मॉर्निंग में गौटनिन जी अपन काम बुता मस्त है और बहू रानी के मस्त खाना बनाई चलत है, साथ में ब्लॉगिंग भी, ठीक है। और देखो आज चिड़िया मन कुछ कुछ है जो कि चहकना है, काय कहे तो? कौन है? अति बर मंझला वाला भाई जी चाय के आनंद लेवत है, ठीक है संगवारी। और चलो देखा, और ये देखो संगवारी बाहर का नजारा, मौसम ला देखो कितना घटा, काला काला घटा है और कुछ ऐसा टाइप का नजारा है, है ना। काबर के अभी गरजत रहिस हे बहुत ज़्यादा, मौसम में गरजना, ठीक। तो अभी बहुत ज़्यादा गरजत रहिस, किसे बहुरिया गरजत रहिस नहीं, जानो मानो झड़ी। और ये दे लकड़ी वकड़ी ला सब ला मम्मी जी ढकत हे ताकि पानी में भींगा मत बोल के। और अभी सवेरे मॉर्निंग में बनत हे संगवारी हो पालक के सब्जी। ये हमार प्यारा से किचन में जो कि फिर से बनात हे कौन, हमारे यहाँ के छोटे वाले बहू रानी, ठीक है। और पालक आलू बनत हे जो कि आलू ला फ्राई कर चुके हैं और मस्त बढ़िया फोरन में दे दे हे पालक भाजी के मिर्ची प्याज, बस सादा सिंपल। कैसे हो? जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी का थारी धर के कौन जय जोहार करथे? करत हे रे। अच्छा, अभी करत हे, थारी धर के सब मांगथे आदमी मन। थारी धर के मांगत नहीं, मतलब टमाटर काट के लाना था। ये ऊपर में तेला नहीं। ये हो, एक ठो पके रिहिस तेला तोड़े हो। तो संगवारी हो, चलो थोड़ा से छत के तरफ चलते हैं। और देखो, मंझला वाले बहुरिया रानी टमाटर काट रहा है बैठ के। ठीक है, ठीक है। और ऊपर से नज़ारा देखो, यहाँ पे कुछ कुछ चिड़िया मन हवे, चू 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 करत हे, काबर के दाना डाल चुके हैं, बहुत सारा दाना। ठीक है संगवारी, अब मौसम देखो कितना हवा चलत हे, पौधा मन ला सरर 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 सरर। आ ही देख, गरजत देख, हवा भी बहुत तेज है। और ये रहा मेरा छोटा सा गार्डनिंग, जो कि सबसे खूबसूरत से फूल ये फूले हे, कुछ कुछ ये भी मन फूले हे संगवारी। और ये नवा पौधा ला रहे हैं, तो मेरे को कुछ कुछ अच्छा हो गया है, कुछ कुछ थोड़ा ये हो गया। एला भी सेटिंग करे रहे, ठीक। तो चलो फिर से नीचे जात हूँ, काबर की पूजा पाठ चालू हो चुके हैं, तो बहुत ज़्यादा साउंड आ रहा है, देखा थे, मैं नीचे जात हूँ। तो चलो ठीक है, थोड़ा देर बाद मिलते हैं। बहू रानी मस्त चाय का आनंद लिया थे। मौसम आज पानी गिरहीच। काली काय बाँचे? पानी बाँचे हे? मतलब पानी गिरथे तो बरोबर में रच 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 रच। कल मौसम में पानी गिरत तेला सोचे का। कल गिरिस ते में मजेदार नहीं रहिस, ऐसे कुछ कहना है तो। देखा तो संगवारी, कल रात में पानी गिरिस हे तो अभी मजेदार पानी नहीं गिरे कहाथे, जबकि ये मौसम में पानी नहीं गिरना है, काबर कि 5 दिन कुछ बचे त्योहार है, सब आदमी मन ह तैयारी करत होही, झारना, पोछना, लिपना, पोतना, तो ये पानी बुलावत हे। कैसे वो? हाव घलो कहाथे। त तोला, तोर पास हेबे ठीक ठाक घर, तब तो ते हाव कहत हस, जेकर कर घर नहीं है, बेचारा मन नहीं, छानी वाला में रहिथे मन, लीपे पोते सब एक मई हो गया समझ, पानी गिर गे त। ओकरो मन के बारे में सोच ले, बेचारा मन ल, ओहू मन ला त्योहार मानन दे। हूँ हाँ कर रही है। ठीक है संगवारी हो, तो हमर पालक जो है मस्त बनत हे और मौसम जो है बहुत ज़्यादा बिगड़त हे भी है, पानी गिरिस हे रात में भी और गिर जही अइसे लगत हे। तो संगवारी हो चलो ठीक है, तो हमर जो पार्सल आ रहिस हे, पार्सल अभी तक जस के तस रखा है संगवारी हो, ओला अभी ओपनिंग नहीं करे हन, तो ओकर ओपनिंग करथन। कोन करही? ते करबे हो? पार्सल खोलबे कि नहीं खोलस तोर पार्सल ला? हाँ संगवारी हो, पार्सल ओकर नो हे, पार्सल मोर हरे। काय मंगा हूँ पार्सल में, चलो देखथन और आप मन ला देखाथन, ज्यादा कुछ नहीं। तो चलो, ये रहा सरप्राइज पार्सल। हेलो, तोर पार्सल। हंसिया म काटबे का वो पार्सल ला? त ये गौटनिन जी खोए, अरे दादा रे, अरे वैसे नहीं खोले वो, वैसे लाइफ में के हम खोले सकते पार्सल है? मैं बेइज्जती नहीं करा था वो, पूछा था के हो खोला था उसके। ठीक है संगवारी, शर्मा के अंदर घुस गई। मैं पूछे रुक ना, मैं कहा था के हो खोले, खोले नहीं आत हे ला संगवारी हो, एला खोले नहीं आत हे, ठीक है। तो एला पार्सल ला देरानी जेठानी मिल के खोला जाए, तो चलो देखथन। ये तो खोल, एला ऐसा खींचा जाए तो ऐसे, इतना कड़ा है संगवारी, इतना मस्त है। देखो झिल्ली फट झिल्ली कि नहीं, हाँ ये दे खुला है। खुलत नहीं है, देखो यार हाथ से। तो इसको कैंची से काटा जाए। तो चलो देरानी जेठानी मिल के खोलवाथन का है तेला। ठीक। हाँ चल खोल, ऑनलाइन के मन बने रहते था। तो मखना, मखना के साथ फिर से। और संगवारी हो अभी बहुरिया रानी पार्सल का ओपनिंग किया जाए। कैंची में धारे तो नहीं है। कैंची धारे तो नहीं है। कैंची फैंची नहीं देखो। चुपचाप खोले देखा, फाड़ वाड़ दे हूँ मैं। ये। चीर देता हूँ। सामने सीधा चीर था, मोला अच्छा लगता है। कन्नड़ी में देखो, कन्नड़ी में देखोगे क्या? पार्सल का ओपनिंग किया जाए संगवारी हो। हमर भैया मंगा के। ये कुछ ऐसे टाइप के पार्सल। ये का सैलून वाला का? एक नंबर है भाई। दिखा वाला डब्बा। तोला कैसे खोला? ठीक है संगवारी, तो ये रहा आज के पार्सल जो हरे सेल्फी स्टिक। काबर की संगवारी मोर जो सेल्फी स्टिक रिहिस ना, ओला ले गे मोर भाई है। अभी कुछ काम से आए रिहिस तो गाँव वाला भाई ले गिस, मतलब गाँव से, ठीक है। तो मोर पास सेल्फी स्टिक नहीं रिहिस हे, तो मैं कहूँ चलो सेल्फी स्टिक मंगाया जाए। तो लेकिन संगवारी ये सेल्फी स्टिक अलग वाला है, देख सकते हो, और जो मिलथे नॉर्मल वो नहीं, एमे कुछ खास है। तो का खास है, चलो देखता हूँ, अब आप मन ला दिखाथन, ठीक है। चलो, तो ये रहा सेल्फी स्टिक। अब एकर नियम धर्म चलो मैं दिखात हूँ का है, कैसे है तेला। भैया फिर से बोलना एक बार, ये रहा हमारा पार्सल के। तो संगवारी हो, हमर ये रहा पार्सल, जेला ऐसे खोल दिया जाए, सेल्फी स्टिक, ठीक है। और एकर खास बात ये रहा, और इसको खोल दिया जाए, ये रहा, और ऐसा खोल दिया जाए, ठीक है संगवारी, ताकि छोटे मोटे रील बनाना है तो ऐसे खड़ा करके हमन ह बना सकथन। एक खासियत है ये वाला दीदी, सब्जी खोल। स्टिक के। और दूसरा खासियत ब्लूटूथ, ठीक है, ब्लूटूथ है, जो कि संगवारी हो सेल्फी स्टिक में हमारा जो है ना, ऐसे वो क्वेश्चन वो क्या बोलते पिन, वो में अगर वीडियो बनान तो मतलब वॉइस रिकॉर्डिंग हुआ ही नहीं, वो बस वीडियो बस शूटिंग हुआ है, तो वो वाला प्रॉब्लम नहीं आया। ये सोच के मंगाओ, कभी ट्राई नहीं करें तो देखा नहीं। तो ये है ब्लूटूथ, जो कि यहाँ से ऐसा डाल दिया जाए, बस ऐसा कर दिया जाए। और दूसरी बात ये रहा लाइक। ठीक है, मान लो जब ब्लॉगिंग करते हैं तो ऐसा चालू किया जाए जो कि लाइट जलता है। ठीक है संगवारी, तो नाइट में अगर कहीं भी जात हन, हम तो ब्लॉगिंग करबो ना, तेकर लिए। अउ मैं ना भींगत हवे एती बर पानी म, त जल्दी कर ब्लॉग। संगवारी, बहुरिया गाड़ी भींगत हे। ठीक है, तो चलो ट्राई करथन एक आध वीडियो बना के हमन नया से ठीक है, अच्छे देख के यार, ठीक है, चलो संगवारी, लाइट बंद कर दिया जाए। ला। तो संगवारी हो, अपन सेल्फी स्टिक में चालू कर चुके हैं और ये रहा हमर, ठीक है, चालू करे हैं और ये रहा एक बार फिर से यहीं से ऐसे टिक के, तो महू चेक कर लेता हूँ एक बार। ठीक है। ठीक है संगवारी, तो ऐसे कुछ है और इमे हाथ से तो बहुत बेटर ही है, काबर के देखो बैकग्राउंड में कुछ ऐसे टाइप के घूमही, बहुत ही प्यारा। और पानी भी चालू हो चुके हैं, ये देख कुछ कुछ पानी भी, देख, ठीक है। और गौतमी जी फिर से कद्दू बनाए के तैयारी करत है, ठीक है, कुछ ऐसे टाइप के। तो ठीक है संगवारी, हमर सेल्फी स्टिक कुछ ऐसे टाइप के है और लाइट है, लाइट नाइट शो के लिए। और पानी भी देख यहाँ दे चालू हो चुके हैं, ये दे कुछ कुछ, है ना। और हमर प्यारा से किचन में कुछ दूर भी बचे है पानी, है पानी गिरे बर। ठीक है संगवारी हो, तो बहुत ही सुंदर लागिस हमर ब्लूटूथ सेल्फी स्टैंड, बहुत अच्छा लागिस संगवारी हो। जाओ। तो गिफ्ट कैसा लागिस? बने हे, बने हे। फोटो खिंचवाते हैं। बाद में मंगाऊँ कहाँ? हाँ। ते वाला से गोल वाला मंगा दूँ। का बोल, गोल वाला वैसे? का? का? मिल जाता था। संगवारी हो, रिंग स्टैंड मंगाहूँ बोलत हे, जो कि नहीं है हमारे पास अवेलेबल, ठीक है। बाकी में है स्टैंड, लेकिन सादा सिंपल है, रिंग वाला नहीं है। और हमन वैसे तो ब्लॉगिंग ला हाथे में कर लेथन, वैसे टेंशन नहीं है। ये हा मोर सेकंड बार है जो कि मंगा हूँ, फर्स्ट बार मंगाए भी नहीं रहे हूँ, मोला भाई के ला धर के लेके आ गे रहे हूँ, लेकिन मोला ये अच्छा लगिस तो मंगा हूँ, मोला अच्छा लगिस हे, काबर कि रिकॉर्डिंग होवत हे, सबसे बड़ी बात रिकॉर्डिंग होवत हे और वॉइस रिकॉर्डिंग होवत हे, ये हा मोला बेटर लगिस, एकर सेती मंगा हूँ। और एकर क्वालिटी देखथन, आप मन बताहू एकर क्वालिटी कैसे रही। ये दे हाथ से बनात रहे हूँ, अभी जो है स्टैंड से बनात हूँ, जो कि ये दे गोल घूमत हूँ, तो कैमरा के क्वालिटी कैसे आप मन बताहू, मतलब एकर है। और बर्तन भी बनात फिर से सब्जी ऐसा खड़ा कर दिया जाए, ठीक है। तो एक ठो सेल्फी लिया जाए, स्टैंड के ओपनिंग किया जाए, सेल्फी लेकर हार्दिक तैयार होथे, सेल्फी खिंचाए। ठीक है, तो चलो सेल्फी लिया जाए। तो चलो संगवारी हो, 9 बज चुके, नहाया धोया जाए, ड्यूटी व्यूटी जाया जाए, ठीक है। तो आज हमर ब्लॉगिंग फोटो वोटो भी शूट होगे, एक दो ठो ले हूँ, ज़्यादा नहीं ले हूँ, ठीक है। और अभी तो माहौल थोड़ा सा देखे लगही, समझे लगही, काबर के ज़्यादा भी माहौल पता नहीं है, इसने मतलब स्टिक उस्टिक से वीडियो ये बनाना, ठीक है। तो चलो ठीक है संगवारी, बढ़िया मज़ा आ गया। का हो गोटनीन जी, की कर रही है? बूता तो सबला करना है। और चिरई मन ह संगवारी हो, पानी गिरत हे, सब्बो सकलावत धीरे धीरे। हाँ। तो संगवारी हो, एकरो बर पार्सल मंगाया जाए, चूड़ी, लुगरा, अउ का बोलथे, सांटी, जो कि पसंद करके टिक करके रखे हुए है, ठीक है। तो चलो, और दादा बेटा को खिला रहा है। तो संगवारी हो, नहा धो के हो चुके हैं रेडी, काबर कि 10 बज चुके हैं, मोला जाना है अभी काम धाम में, ठीक है ना। खाना, हाँ, तो खाना वाना दे। चलो संगवारी हो, तो खाना वाना खाया जाए, खाना बन चुके हैं बढ़िया। और सवेरे का नज़ारा देखो सब, मंझला भाई, हाँ, दादा बेटा ल खिलात मन, मम्मी जी, सब झन अपन अपन काम। दानू बेटे भी आ चुके स्कूल से। चलो खाना पीना खाया जाए। मौसम खुलिस का थोड़ा सा? हाँ, फिर गए हो गए। अभी से थोड़ा सा धूप रहिस, अभी थोड़ा सा धूप रहिस संगवारी, फिर से घटा आगे, हल्का से खुले रहिस हे। तो चलो खाना पीना खाथन। तो संगवारी हो, खाना पीना आ चुके हे और मैं ले हूँ थोड़ा सा भात और ये रहा आलू पालक के सब्जी, जो कि छोटे बहू रानी और हमारे गौतनी जी दोनों जन मिलजुल के बनाए हैं, बहुत ही ज़्यादा ही टेस्टी है। कैसे हो गौतनी जी, क्या बना रही? सेतवा के रोटी? हाँ ठीक है भाई, रोटी बनात हे नाश्ता के लिए, सेतवा को भी सरकारी महतारी योजना वाला। ठीक है संगवारी, तो चलो ठीक है संगवारी हो, खाना पीना खाथन। तो ये वाला वीडियो ला अतके देर तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस हे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी आप मन से फिर से एक नया वीडियो में, नया दिन, नया दिनचर्या, नया वीडियो और नवा ब्लॉग के साथ। कैसे हो गौतनी जी? तो चलो ठीक है, बाय बाय। काबर कि काम धाम में भी जाना है संगवारी। कल मिलथन नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय बाय। कैसे लागिस हमर आज की वीडियो कमेंट में जरूर बताना। आज का कमेंट और लाइक जूठन हा बहुत कम हो चुके हैं संगवारी, है ना? तो लाइक कमेंट कर दे करो, ठीक है संगवारी हो। चलो बाय बाय।